अच्छा, बात सुण। तन्नै किमे न्यू नी लगता, प्रिया की गेल्यां किमे रोळ सी हो रही सै? रोळ तो मन्नै भी लाग्गै सै, पर छोरी बताती कोन्या। तन्नै लाग्गै सै, तो फेर तू न्यू हंस हंस के क्यों बतलावै था? अरे, मैं तो उसका जी राखूं था। बेरा ना, मेरा तो न्यू जी सा घबरावै सै, और जबकि मैं तो न्यू सोच के ना वो हो रही हूँ। देख। और न्यू छोरी अगले दिन क्यूकर उल्टी आगी, और बटेऊ भी गेल्यां कोन्या। मैं तो बूझता भुंडा लागूंगा, पर तू तो माँ सै, सारी बात तन्नै बता देगी। एक ओड़ नै ले जाके बूझ ले उधर। बूझूंगी, पर बेरा ही ना, मैं तन्नै न्यू कहूँ सूं, हे परमात्मा, बेटी की जात सै, सब किमे ठीक ठाक राखिए। सब ठीक रहेगा, अच्छे आदमी का अच्छा ही होया करै। ठीक है, जा बूझ ले एक दोस्त। ठीक सै। किमे ना किमे बात जरूर सै, छोरी लकोण लाग रही सै, बताती नहीं। आंख्यां में पाणी भी था। चल बूझ के बता देगी के सै, किमे ना किमे समाधान तो काढ आएंगे। सुणै के? हाँ। के कर रही है? करूँ थी के? चाह बनाऊँ थी प्रिया खातर। प्रिया आ रही है? हाँ, प्रिया आ रही है। अच्छा, कित बैठी है? बैठी के है, मन्नै तो न्यू लागै है किमे ना किमे बात सै। बात? के कहवै है तू? काल तो गई थी, आज उल्टी आ ली। कम तै कम हफ्ता 10 दिन तो बाळक डटै। के तो बटेऊ न्यू कहै था, अक मैं तो छोड़ के कोन जाऊं। इब एक रात में इसा के होया, सवेरे पहले कह दी छोरी तै जा। अरे तो के हो गया, छोरी आ कोन सकदी के? रुक जाओगी 5-7 दिन आए ओड़ी। छोरी आ सकै है, छोरी नै कोई नाटदा कोनी, छोरी का घर है। लेकिन न्यू भी तो बेरा पटै या कहाणी के है। न्यू तो बेरा है, छोरी लकोवै है किमे न किमे, और उसका मन में किमे और है। बेटा, बहू सही कहवै सै, किमे न किमे बात तो जरूर सै, जो प्रिया न्यू एक रात बिचाळै घरां आ ली। ओ माँ, तन्नै ही पूछणी पड़ेगी उस पै, क्यों तेरे तै सारी बता देगी वा। बेटा, मन्नै आम तै बूझण की कोशिश तो करी थी, जब तो उन्नै किमे ना बताई, पर न्यू सै, फेर बूझूंगी। माँ। के बात हो रही सै अर के ना? न्यू सै, मैं पूछूंगी ना, तो न्यू सोचेगी जणू माँ आगी अर भाभी कै सुहाण कोनी, अर तू फेर भी माँ है, अर तू न्यू है अपणी नै भुला चुपला कर नै आराम तै पूछ ले। जै तू कहवै तो एक बार रिश्तेदार धोरै फोन करके पूछूं के, जै किमे बात होई होगी, वो तो बतावेगा। ना ना बेटा, बात किमे बड्डी ए लागै सै मन्नै। मैं तो छोरी उड़े तै फोन कर देती, न्यू रूस के ना आवै घर में। ठीक सै माँ, तू जाके पूछ ले, तन्नै तो बता ही देगी। ठीक सै बेटा। हाँ, कित सै प्रिया? माँ, बारणै बैठी है बकाण तळै। ठीक सै बेटी, जाऊँ सूं तो मैं। ठीक सै माँ। चाह बणा के अर दे दिए उस छोरी नै दो घूंट। ठीक सै। प्रिया, के बात है बेटी? अरे, हाँ, ये क्यों रोई बेटा? माँ, न्यू ना समझ में आ रही, किस मुंह तै बताऊं अर किस हक तै बोलूं। बस न्यू मान ले, तेरी या बेटी बहुत मजबूर है माँ। ऐसी के बात सै, मन्नै बता तो सही। अर तू म्हारे आगे भी बात ना बताओगी, किस आगे बताओगी? माँ, मैंने भाई भाभी आगे तो न्यू ना बताई, न्यू सोचेंगे उनके मन में मेरे प्रति मेरा ना के। माँ, छोड़ सारी बात। मैं बता, मन्नै न्यू बता, बात के सै? चुप हो पहले तो। चुप हो। काल जाए पीछे तेरे जवाई ने मेरे बहुत मारी। अर जो बोल्या, तेरे बाबू के 10 किल्ले नाम सै, उनमें तै 5 किल्ला पे तेरा हक है, अर वा जमीन लेके आणी पड़ेगी। हाय, न्यू क्यूकर कह सके है बटेऊ? माँ, मेरे भी किमे समझ में ना आ रही, उसने या बात क्यों कही? पर न्यू बता, मैं के करूँ माँ? ना बेटी, मैं तो कदे सोच भी ना सकती अक बटेऊ इसी बात कह देगा। ना, रो मत बेटी। न्यू कहा करे, हर बात का समाधान होया करे। Our new रोए तै के किमे बात बणे सै? माँ, मैं उसने बहुत समझाया, बहुत समझाया, पर बेरा ना किसने उसके दिमाग में फितूर बाड़्या है और उसके तो कोई बात समझ में ना आ रही। वो तो न्यू कहे, बेशक तू तेरे घर का तो हमेशा खातर रिश्ता तोड़ ले, पर मन्ने जमीन चाहिए सिर्फ। न्यू बता माँ, मैं कित तै दे दूँ उसने जमीन? ना बेटी, और कित तै उसके किल्ले नाम करा दूँ? मैं भाई का हक क्यूकर खोस लूंगी माँ? या बात तो मन्नै बेरा सै, अक मेरी बेटी घणी स्याणी सै, अर या जमीन भाइयां के नाम होती आई सै बेटी। माँ, इब तू ही बता ना, के कहूँ मैं बाबू नै अर के भाई तै कहूँ? मेरे तो किमे समझ में ना आ रही माँ। तू रोवै मन्ना, हम तेरी गेल्यां सां ना, रोवै मन्ना बेटा। माँ, इस बात में के गेल्यां हो? के इसमें थारा कोई फायदा है जो थाम मेरी गेल्यां हो? मैं तो थारा घर उजाड़न आले काम कर दिए। माँ, मैं अपणे आप नै कदे माफ नहीं कर सकूं। कोई बात ना, मैं तेरे बाबू तै बात करूंगी अर वो बटेऊ नै समझावैगा। माँ, के कहेगी तू बाबू तै अर के भाई तै कहेगी? अक प्रिया जमीन में हक मांगण आई सै, हैं? न्यू कहेगी माँ? जमीन में हक तू थोड़ी मांगै सै, तू तो मजबूर होकै आई सै। हैं? माँ। किसनै कह दी जमीन में तू हक मांगै सै? माँ। ना बेटी, ना, संभाल अपणे आप नै। न्यू कह्या करैं, या कोई होणी सै अर बखत चक्कर काट रह्या सै। ठीक सै, रोवै मन्ना लाडो। ठीक सै माँ। अर तू बापू तै बात करिए। मेरी बात सुन, अपणे भाई भाभी आगै तो कती ए जिक्र ना करिए इन बातां का, खामखा ही उनके मन में मैल आ जाएगा बेटी। माँ, या बात कोई लकोण की है? भाई भाभी नै तो बेरा ही पटेगा। कोई बात ना, मैं अपणे तरीके तै बात कर ल्यूंगी। माँ, ठीक सै। एक बार तो बाबू नै बताइए अर बाबू तै न्यू कहिए कि उन तै बात करेगा, समझावैगा उननै, जै बाबू की बात समझ लें तो। ठीक सै, तू चिंता ना कर। इब रोवै मन्ना, ना रोवैगी ना? बस चुप हो मेरी बेटी। सुणै है, पाणी ले एक गिलास। अच्छा, के बोली फिर? वा राजी रजामंद ना रही। के बात होगी फिर? बेरा ही ना, के रासा होया, के ना, मेरे तो आप समझ में ना आ रही। फिर किमे कहती भी तो होगी। वा न्यू कह है, अक वो बटेऊ न्यू कह अपणा हिस्सा लिया अपणे बाप की धरती में। हिस्सा? हाँ। उन्नै क्यां जरूरत पड़ गई? अर बटेऊ तो इसा कह ही नहीं सकता, मेरा विश्वास ना होता। अच्छा, न्यू बता, प्रिया के झूठ बोलैगी? झूठ तो ना बोलै छोरी। आज ताईं कदे प्रिया नै कोड भी बात की झूठ बोली सै? प्रिया, ए प्रिया। बेटा, के कहण लाग रही तेरी माँ? बैठ बेटी। हाँ बाबू, माँ ठीक कह रही है। तो बेटा, उसनै क्यां जरूरत पड़ गई हिस्से की? मन्नै किमे ना बेरा बाबू, बस जो बात थी वा मन्नै आप तै आके बता दी न्यू की न्यू। तो तू रोवै क्यां तै सै? माणस का लोभ आते के बेरा पटै सै। के बाबू बेरा, क्यूकर बुद्धि भ्रष्ट होई सै उसकी। भाई भाभी तै ना बताइयो या बात, मैं थारे आगै हाथ जोड़ूं, ना तो मैं खराब हो जाऊंगी। के ना बताइए भाई भाभी नै? भाभी नै सारी बात सुण ली। तन्नै शर्म कोनी आई के? क्या चीज में कमी राखी थी हमनै तेरी? आगी जो तू हिस्सा मांगण। हाँ। सुणो के? अच्छा बेटी। सुणो। तू किसी बात करण लाग रही है? रुक जा बाबू, बात सही करूँ हूँ। जितना हिस्सा छोरे का, उतना छोरी का भी है। के बात है? छोरी का हिस्सा है ना, तो बाबू छोरी का हिस्सा दे दे, हम नाटदे कोनी। लेकिन जिस दिन हिस्सा कर देगा ना, उस दिन ही छोरी नै समझा दिए, देहळी भीतर पैर नहीं टेकण दूंगी। भाभी, तू इसी बात क्यों करै है? इस घर तै मैं क्यूकर रिश्ता तोड़ सकूं? मेरे माँ बाप सैं अर थाम मेरे भाई भाभी सो। बेटा, तू रोवण क्यां तै लाग रही है? दे देंगे हिस्सा। हाँ, देओ मैडम नै, खुशी तै देओ हिस्सा। हिस्सा मांगण आई है। वाह प्रिया, बहुत बढ़िया करया तन्नै। कदे सपने में भी कोन सोच्या था यो मन्नै। ना भाभी, मैं कोई हिस्सा मांगण ना आई, बस मैं न्यू कहूँ, एक बार जमीन नाम कर दे उसकै, फिर मैं क्यूकर ना क्यूकर समझा बुझा के थारी जमीन उल्टी करवा दूंगी। जमीन गएड़ी, कदे आज तक किसे की उल्टी आई है? अर वो भी छोरी के दे के नै, के मुँह लेके उल्टी ले ल्यांगे हम? ए बहू, मजबूरी में आई है यार, दुख सै इसनै। मजबूरी में बाबू गोड्डे कोन टिक रहे उसके, अच्छा भला कमावै है वो, झोट्टा बरगा गात ले रहा। फिर म्हारै के फर्क पड़ेगा? कोई बात कोनी, ले लेगी आधा हिस्सा, उसमें आधे हिस्से में कमा खा लेंगे हम। हम कमा खा लेंगे बाबू, चाहे सारा दे दे, हम आपके पैरां पर खड़े हाँ, हम आप कमावांगे अर करांगे। लेकिन ये छोरी नै ना, आज तो तम बैठे हो, तड़कै तम पैर भी पसारोगे, लेकिन मैं ये छोरी नै देहळी भीतर पैर नहीं टेकण दूंगी। तू किसकी होके कोनी टेकण देगी? कोनी टेकण दूं। भाभी, बस क्यूकर क्यूकर मेरा घर बस जाण दे, तेरे हाथ में है। तो बसा, एक घर तो बसा। चाहे तो तेरा बसा ले, चाहे भाई भाभी का बस लेण दे। देख ले कौन सा बसाणा है तने। इसी बात करना रे बेटा। ए, या उधर ती नै के सिर पे धर के ले जाएगी, तेरे ती तो अड़े रहेगी। बस कागजां कागजां में तो नाम चढ़ाणा सै। हाँ तो चढ़ा माँ, कागजां में नाम चढ़ा। तेरी तो एक ननद सै, बेटी जिसी सै तेरी। मैं भी मेरे घर क्यां के एक सूं बाबू, मैं भी कल जाके खड़ी हो जूं और कह दूं मेरे भाई नै, ल्या जमीन नाम करा दे, कोई ना पां टेकण दे मन्नै। बेटा, दुख में तो अपणे याद आवैं। बढ़िया है बाबू, दुख में याद आवै है तो। बेटी, ये बखत का फेर सै, और किमे बड्डी बात कोन्या। तू एक बार उनतै बात कर ले ना, जब ये समझ ज्या तो। साची कहूँ, मैं अपणी मर्जी तै ना आई भाभी, धक्के मार के घर तै काढ दी। अर जे जमीन ना लेके गई तो माँ मन्नै उल्टी घर में ना बड़ण देंगे। तू रो मतना बेटा। बस बेटी। मैं काढूंगा किमे समाधान। बेटा, फोन करिए बटेऊ धोरै। अर बूझ वो के चाहवै है, क्यूं खामखा दुखी कर रहा छोरी नै। कर ले। तो मैं कर लूंगा। भाभी, मेरी बात तो सुण तू। रो मत, वो समझ जाएगी। ये बालक बुद्धि सै उसमें। रो मत ना लल्लो। तू ना कर, समझा देंगे उसने। बस। बस प्रिया, चुप हो जा बेटी। ले जा छोरी नै भीतर। चल बेटी, आ जा। उधर फोन करके बूझ, के बात है? मैं कर लूंगा बात। बटेऊ इसा तो ना था, क्यां का लालच आ गया उसमें? मन्नै तो किसे चीज की कोई कमी ना छोड़ रखी, सब किमे दिया था, सारे तीज त्योहार चालण लाग रहे। हे भगवान, मेरी समझ तै बाहर सै। के हो गया यो मेरी जिंदगी में? कितना हंसता खेलता परिवार था, बेरा ना किसकी नजर लग गई। बस, इब मेरे धोरै कोई रास्ता ना बच्या। मेरी एक की वजह तै दो दो घर उजड़े। इसतै बढ़िया है मैं खुद नै खत्म कर ल्यूं। कम तै कम जो मेरे पीछे रहेंगे वे तो खुश रहेंगे, ना मेरे जींदे जी सब दुखी रहेंगे। माँ बाबू, मन्नै माफ कर दियो। मन्नै इतना बड़ा फैसला खुद तै ले लिया, थारे तै बिना पूछे। के करूं? प्रिया, बेटी, तन्नै या के सोची है? ये जान देणा कुण सा समाधान था? इब या मगरमच्छ के आंसू क्यों दिखाण लाग रही है बहू? उस टाइम जमीन नाम करा देते, के बिगड़ता? म्हारी छोरी तो जिंदा रहती। इब धरती नै छाती पर धर के नाच लिए, या आड़ै रहगी धरती। माणसां तै बड्डी धरती होगी के? ए छोरी नै सौ बै न्यू कही, अक मैं उल्टी ल्या दूंगी, पर एक बार नाम करवा दो, मेरा घर भी बस्या रहेगा। पर सुहाण कोन्या हुई। करण तै पहले अपणे बाबू तै तो बात कर ले बावली। मैं तन्नै मरण ना दूं, चाहे मन्नै बिकणा पड़ जावे अपणी बेटी खातर। बहुत गलत करया बेटा तन्नै। देख, म्हारे आंख्यां आगै म्हारे तै पैदा होए होड़ बालक क्यूकर देख इसके चेहरे में, मिला सके इसके चेहरे पे नजर तू अपनी? या के मिलावेगी? इके तो ऊपर ऊपर तो रोणे सै, भीतर तो लड्डू फूटते सैं इके। खागी मेरी छोरी नै, माणस खाणी। हेलो। हेलो। हाँ, कौन? रिश्तेदार। हाँ जी। मनोज बोल रहा हूँ। हाँ मनोज। प्रिया अभी इस दुनिया में ना रही। नू किस तरह, के बोलण लाग रहा है? उसने सुसाइड कर लिया। भाई, भाई, क्या हो गया? गोपाल, तेरी भाभी इस दुनिया में कोनी रही। हैं? के बोलण लाग रहे हो? बेरा भी है के आपने? सही बोलूं मैं। मनोज का फोन आया था, न्यू कह था सुसाइड कर ली प्रिया ने। सुसाइड कर लिया? न्यू किस तरह भाई? गलती तो मेरी है गोपाल सारी। ना मैं उसने उस चीज खातर मजबूर करता उस टाइम, जमीन खातर, ना यो काम होता। किसी जमीन खातर भाई? गोपाल, तू उरे रुक, अर मन्ने जाणा पड़ेगा, ठीक है? मैं साथ चलूंगा भाई थारे। ना, तू उरे रुक, मैं जाऊँ हूँ, मन्ने तो जाणा पड़ेगा, गलती तो मेरे पे बहुत बड़ी होगी। प्रिया। यो हक खो दिया तन्ने इसकी शकल देखण का। हक मन्ने खो दिया के? मैं पुलिस वाली भेजी थी के थारे धोरै? क्यों डोंडरे कर रहा सै बे? तन्ने क्यां ती भेजी थी? डोंडरे भी मैं कर रहा हूँ माँ। अपने लालच के मारे भेजी थी या, जमीन चाहिए थी तन्ने, जमीन। जमीन चाहिए थी? खा गए तम मेरी प्रिया ने, जमीन चाहिए थी तमने। जी तो इसा करे, बटेऊ ना होता ना, तेरा जी तो मार दूं माड़े। मैं बनाऊंगा ही तुमने सारा ठीक, मारेंगे ये। तू ठीक ना बनावे। क्या मैं ठीक बनाऊंगा तू? क्या ठीक बनाऊंगा? थारी एक एक रिपोर्ट दूंगा थाना में, सबने लांबे नहीं कराऊं मैं, मेरा नाम भी विक्की नहीं। थाना में पैर हम नहीं, थाना में पैर तो तू पीटेगा। मैं क्यां के पैर पीटूंगा? तू म्हारी छोरी ने तंग राख्या करदा। के सबूत तेरे पै मैं तंग राख्या करता? बार बार मेरे पे इल्जाम लगाण लाग रहे तम। मैं हूँ भाई सबूत। बेटा, तू? मौसा, मौसी, थारी जमीन के लालच में भाई भाभी पर डेली अत्याचार करया करता अर भाभी ने घर तै काढ दी थी। बोले, कितने सबूत ले भाई बे? अरे, यो ही है। हैं? अन्नू का सर, क्या सबूत है? हैं? मेरी फूल जिसी बेटी ने कितने नाजां तै पाली थी, तन्ने बेरा सै? मेरी छोरी ने खा गया तू, गंदे आदमी। पुलिस धोरै फोन मिला, इब बताऊंगा तन्ने। देख, अगर इसे जगह तेरी बाहण पड़ी होंदी तो तेरे जी पे के बीतता रे? मैं ब्याही थी तेरे।